लाइव टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। जय जोहार, मैं सुनील टाइगर। स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज में। अउ आज छत्तीसगढ़ के त्रिस्तरीय पंचायत चुनाव के तीसरा चरण, अंतिम चरण के मतदान जारी हो गए हे। बिहनिया 7 बजे ले मतदान चलत हे। मतदान म कुछ कुछ खबर कहूँ कहूँ ले आवत जात हे। ई म एक ठो बड़का खबर लोरमी क्षेत्र ले आवत हे। लोरमी क्षेत्र के ग्राम पंचायत सारधा के आश्रित ग्राम महरपुर म चुनाव के बहिष्कार करे जात हे। जी हाँ, लोगन मन चुनाव के बहिष्कार करत हे, इहाँ के रहवासी मन, ग्राम महरपुर के मन, अउ एमन के कहना हे कि महरपुर म कोई प्रकार के मूलभूत सुविधा एमन ला नहीं मिले हे। सरकार कति ले मूलभूत सुविधा के एमन मांग करत हे कि पहली मूलभूत सुविधा एमन ला मिले, ओकर बाद एमन पंचायत चुनाव म अपन हिस्सेदारी निभाही। बड़का खबर ए समय आवत हे लोरमी क्षेत्र ले। लोरमी क्षेत्र के ग्राम पंचायत सारधा के आश्रित ग्राम महरपुर म चुनाव के बहिष्कार करे गए हे। ग्राम के लोगन चुनाव के बहिष्कार करत हे अउ ओमन के मांग हे कि पहिली गांव म मूलभूत सुविधा देहे जाए, मूलभूत सुविधा पूरा करे जाए, ओकर बाद एमन जो हे चुनाव कार्य म अपन सहभागिता निभाही। लोरमी के ग्राम पंचायत सारधा के मामला हे। सारधा के आश्रित गांव महरपुर म चुनाव के बहिष्कार करे गए हे। आश्रित गांव हेवय महरपुर ह, जेन ह मुंगेली के लोरमी क्षेत्र म आथे। आज तक 1947 में हमारा देश आजाद हुआ है, आज तक कोई शासन की योजना हमारे गांव में लागू नहीं हुआ है, न बना है। रोड ना है, एजुकेशन नहीं है, ना स्कूल के क्षेत्र में देखिए, पानी के क्षेत्र में, नाली के क्षेत्र में, कोई भी क्षेत्र में नहीं। सर, मुझे लगता है कि मैं दलित हूँ, इसलिए यहाँ पर कोई भी शासन की योजना नहीं आया है। सरकारी कोई भी मूलभूत सुविधा यहाँ नहीं। कोई भी मूलभूत सुविधा नहीं आया है, पूरा गंदगी में है हम लोग। इसलिए हम चुनाव का बहिष्कार करते हैं और मतदान नहीं देना चाहते, और वो हमारी पूरी मांग करें, हम मतदान देंगे और जरूर। ये है कि हमारे जो गांव का जो रोड है, वो अभी तक 1 मीटर भी सीसी रोड कहीं भी नहीं बना है। तो हमारी मांग है कि सीसी रोड बनना चाहिए हमारे गांव में। हमारे गांव में सरकार का जो योजना है, जैसे पानी का व्यवस्था, नल होना चाहिए, वो नल नहीं है। आज तक किसी का आवास होना चाहिए, वो आवास नहीं है। बिजली का व्यवस्था होना चाहिए, अभी तक बिजली नहीं है। हमारे गांव में स्कूल का व्यवस्था होना चाहिए, वो अभी तक स्कूल ही नहीं है, क्योंकि यहाँ पे जो आरक्षित रूम जो होता है ना, जो एक्स्ट्रा रूम होता है, उसमें एक ही रूम है, उसमें बच्चे को पढ़ाया जाता है। आंगनबाड़ी की व्यवस्था नहीं है, क्योंकि वो अपने घर में जो है वो पढ़ाते हैं। इस तरीके से बच्चे हमारे स्कूल ही नहीं जा पाते हैं, क्योंकि अपर डीपर रोड है, बरसात में इतना पानी भरा रहता है। 10, 15, 20 बच्चे हैं जो स्कूल ही नहीं जाते हैं, क्योंकि यहाँ की व्यवस्था ही नहीं है। हम लोग खेती किसानी करने वाले आदमी हैं, चले जाते हैं खेती करने के लिए, तो बच्चे को कौन लाएगा, कौन लेके जाएगा? कोई दूसरा उठा के लेके जाएगा तो मैं तो बिना बच्चे को जाऊंगा, बिना मारे मर जाऊंगा। इसके लिए मेरे बच्चे नहीं पढ़ेंगे वही अच्छा है। तो मेरे बच्चे का भविष्य खराब हो रहा है, मेरे को दर्द नहीं है इस गांव के लिए बहुत बड़ा। ग्रामवासी ग्राम महरपुर के मन अपन समस्या ला लेके मीडिया ला बताइन, अउ एमन के जो कहना हेवय कि मूलभूत सुविधा कोनो प्रकार के नहीं मिल पाए हेवय। गांव म ना तो बिजली के सही व्यवस्था हे, ना तो स्कूल हे, ना तो आंगनबाड़ी हेवय। ये तरह से मूलभूत सुविधा के बहुत ज्यादा कमी एमन बतावत हे, जेकर वजह से जम्मो ग्रामवासी मन मिल के पंचायत चुनाव के बहिष्कार करत हे। पंचायत चुनाव के बहिष्कार करे के सबले बड़े कारण जो हेवय, वो एमन यही बतात हे कि मूलभूत सुविधा के कमी हे। जब तक सरकार मूलभूत सुविधा मुहैया नहीं कराही, तब तक एमन चुनाव म अपन भागीदारी नहीं निभाए के बात कहत हे। अभी बेरा एक ठी ब्रेक के हो गए हे। ब्रेक के बाद फिर आप मन ले मिलबो। आप मन कहूँ जाहव झन, देखत रहव आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।